सभे मगहिया भाई बहन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल 22 मार्च बिहार दिवस है। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कल करतन पटना गांधी मैदान में बिहार दिवस समारोह के उद्घाटन। प्रमोद सावंत होयतन गोवा के मुख्यमंत्री 24 मार्च के ले सका था शपथ। एन बीरेन सिंह मणिपुर के होयतन मुख्यमंत्री। उत्तराखंड में अभी स्थिति साफ न हो लखे। पंजाब में मान सरकार ई महीना निकालत 25,000 सरकारी नौकरी के वैकेंसी। बिहार में उद्योग धंधा लगावे लेल जमीन रजिस्ट्री व स्टाम्प शुल्क में 100% भेटायत छूट। अब जनरल टिकट लेके लोग कर सका था रेल के यात्रा, बाकी कोविड प्रोटोकॉल के करे पड़त पालन। हिजाब विवाद पर फैसला देवे वाला कर्नाटक हाईकोर्ट के तीनों जज के भेटायल वाई श्रेणी के सुरक्षा। ताजमहल के पियर दाग अब बदल के कत्थई हो जा रहा है। भागलपुर, बांका और मधेपुरा में 31 आदमी के अब लेल संदेहास्पद स्थिति में मौत हो गया, कारण दारू हो सका है। सोपिया में सीआरपीएफ कैंप पर कैल गेल हमला, जकरा में 3 गो जवान घायल हो गया। महाराष्ट्र के यूनिकॉर्न स्टार्टअप इंफ्रा डॉट market पर छापामारी में भेटायल 224 करोड़ के काला धन। रूस यूक्रेन लड़ाई के आज 26वां दिन है। रूसी सेना यूक्रेन के 8 स्कूल पर कैल हमला। उत्तर कोरिया मिसाइल परीक्षण के बाद समुद्र में दागल गोला। सऊदी अरब के तेल और गैस स्टेशन पर हुती विद्रोही कैलन हमला। इजराइल के प्रधानमंत्री नेफ्ताली बेनेट अप्रैल में आ सका थन भारत। बेल्जियम में एगो बेकाबू कार कैकर आदमी के रौन देलक, एकरा में 6 आदमी के मौत के है खबर। बोध गया महाबोधि मंदिर में विश्व शांति लेल कैल गेल प्रार्थना। तिब्बती लामा सभे कैलन मैत्रेय बुद्ध के पूजा अर्चना। बथानी के होरीडीह गांव में आग लगे से दर्जन भर मवेशी के दर्दनाक मौत हो गए। नैली के कचरा के ढेर में भेटायल दारू। और अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड बैडमिंटन चैंपियनशिप के फाइनल में लक्ष्य सेन पार न पैलन। राफेल नडाल लगतरिये 20वां मैच जीतलन। प्रो लीग हॉकी में भारत अर्जेंटीना के 4-3 से हरौलक। महिला विश्व कप में इंग्लैंड न्यूजीलैंड के 1 विकेट से हरा दिलक। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग के सूचना है कि ई बच्छर के पहला तूफान आसनी अंडमान निकोबार पहुंच गलक है। एकरा धीरे धीरे आगे बढ़े के उम्मीद है। अंडमान निकोबार में ई तूफान के चलते हो रहा है पानी। बाकी यानी मार्च महीना में पारा सामान्य से 7 डिग्री बेसी ऊपरे है। गया जी के पारा 36 डिग्री तक पहुंच गया। कोरोना भी धीरे धीरे अपन पैर पसार रहा है। दुनिया के कैकन देश में कोरोना के रोगी मिलना शुरू हो गया है। ई लेल निहोरा है, कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के भी पालन करते। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।